धनाम येताना। मन पराई अमृत पाना। नाक मुंडो पुसियेन येना। लाड कराई तुझ्या नावना। तारे सकतीरो याडी रिदो कोनी भान। तारे सकतीरो मैया रिदो कोनी भान। शाबास। तारे पगे। तारे पगे। तारे पगे माईच्या रिधा। याडिये। तारे पगे माईच्या रिधा। जीवणे माईती याडी बाप घरे माई जत्ताईच याडी बापेर सेवान आलप लागेनी। लागेनी। लागच काई? फक्त केणू। बारती कतेती जर आवगो। विचारणू याडीन। विचारणू याडीन। या। या। काई वेगो आज? नाराज दसारीची। तार बोडीर न तार लढाई वेगी काई? शाबास। काई वेगो या? काई वेगो या? मातो दुखरोच। दवाखानेम जावा। हातपग दुखरेच या। चालनी दवाखाने माई। चालनी दवाखाने माई। बेस जावच याडीर बीमारी। प्रेमेती बोललो याडीर मातो दुखरो या हातपग दुखरे तो बोलेती बीमारी कटच वोर। बापेन केणो। बापेन केणो। बा। बा। डवरा हकारा कारण हरगो। बरोबर छ। आजो एवढी। हा। ले जो 100। कशी? जो सीताराम बी आगर। हरताक वातावरण डिगऱ्या। हरताक। तू दिनो तो काई रे? दिनो काई तार बापेन 100 खांड? दिनो तो। कना? लारेर हप्ताम। हा? लारेर हप्ताम 100 दिनो तो। पछ? एर बाप पियन चलो गो। हा। वो वरती आरो। मुंड्यांग ती? हा। पछ? ये वरती जारो। हा। दोई मा बेटार वाटेम चौकेम भेट हुई। भेट वेगी। चौके माई। हा। येनच केरो। काई? केरो छी न कत जारो छी। काई कीची काई। हाव नी रे? जना ती देरो कोनी ओर बापेन। चार लोकू सोबत नातो कायम। जना ती ओर बापेन देरो कोनी मको। चार लोकू सोबत नातो कायम रकाडो। बरोबर छ। कोणस कोणस चार लोक? हा। पहिले नंबरेर ससरो। काई को तू एवढी देख तुम्हाला सांग? बाप रे बापू। पहिले नंबरेर बाप, दुसरे नंबरेर सासू। अरे। याडी, याडी। तिसरे नंबरेर साळो, भाई, भाई। आणि चौथे नंबरेर साळी। पण हमेन याडी भेन रे, भेन। हमेन याडी बाप जमरे कोनी। हमार घर ससरो आवगो तो। गीत बोला तो हम। कुणसो गीत? ससरो आवगो तो बांग्या कुकडो, बांग्या कुकडो, बांग्या कुकडो। वा भाई वा। बापेती बेटा चाल हेकडो तेकडो। केर घर आयो तो ससरो? केर घर आयो तो? पछ केन दचू पिसा? ओर ससरेन कच। काई? मामा। मामा। माय घरे 90 पडीच, लगा। 90 म्हणजे? देशानायक। देशानायक का तो? देश की धड़कन। काई रेणो? चेपटी। चेपटी म्हणजे? पौवा। पौवा कतो? चाल वाशीम से शिका दूस तो। काई छू? पौवा। अरे पौवा म्हणजे? देशी दारू। मामा। मामा। 90 न चालिए। 90 न चालिए। 50 लगा। हा? 50। 50 म्हणजे? आधे में आध। मामा। मामा। 50 न चालिए। 50 न चालिए। 30 लगा। 30 म्हणजे? गिलासेर बुडच भिजावच। ओतरा लोलो हम याडी बापेन करन येर घर दसरा रो मामा। मन भारी बात हरदाव। खरवात कधी जबेनी। जपेनी। खरवात? कार बिचारेर। कधी जपेनी। काई साम्या सो काई बावा? किम देखरोस तू? आता मैं दुसरे दसरा भलाई वाळो कोण साहब? येर घर पाचवी माळेन आपका नवरात्रि माई प्रोग्राम र दसरा। हा, होलसेल दसरा और। होलसेल दसरा। 11-11 हजारेर चार बकरा। एक बकरार किंमत? 11,000। 11 चौक। 44 हजारेर चार बकरा। 44 हजारेर चार बकरा। ओन चरायनीर डोकरा। ओन चरायनीर डोकरा। ये काई करे वारात नकरा। अब दसरा वेर दन मंगळवार दन कना आवगो, मंगळवारी सोमवारी हमेन फोन लगाय, महाराज कला कार्यक्रमेन तमेन रावण लागच। आवण लागच कलागो। हा, हम भी चले गे। एर बाप परबाती रामपुरेम 6 वाजता उठो। मंगळवारी हम 11 वाजता एर घर उपस्थित वेगे। परबाती एर बाप रामपुरेम उठगो। परबाती एर बाप उठगो। 6 वाजता बकरा चरान 8 वाजता घर लियायो। 6 वाजता बकरा चरान 8 वाजता घर लियाय। घर लान बांध दिनो। पण 8 दन ती आंग एर सास ससर एर घर पामणा आमेले। एर सासू ही आमेली न एर ससरो ही आमेलो। अब डोकरान वाटो आजेर देव सतेर वेदेर छे म्हणजे। हा, दसरा में घोळ नाकेरो म्हणजे नाकेरो। याडी बापेन चारनार मान छे। हा, एर याडी जागा लिपेन। एर याडी पुरो घर लिपन काढेन। एर बाप बकरा चरायन। एर डोकरा बकरा चरायन। एर सासू ससर हाट बाजार लायन। एर सास ससर हाट बाजार लायन। अब देवी मांडे टाइमे पर हम भजन बोल रे। हा, हम चले गे। 70 वर्षेरो डोकरा एर बाप। हा, तीन गिलास पिनान बाजेप सुतो वेरो। बरोबर। बाजेप सुतो सुतो देखरो। अब आपणे घरे देव छ। चोको केन पुरेन चाव। एवढी दसरा वेतो नी। रजनी बापू, आपणे घरे देव छ, चोको केन पुणे बापू। जेर जेर घरे जेर जेर, तार घरे तार घरे, तार घरे तार घरे, मार घरे मार घरे, एर घरे एर घरे। जना देवी सदेर बेसी ओट। हाव। ओट ये माई चोकेर माई। पण एर घर हालू कोनी। एर घर हाई रे कोनी बेनोई। एर सासू। एर सासू। पदर काढन। हा। लय याडी। लया। मार कवितार जमाई। अब काण? 11,000 एर लाय। हा। आंगे साल 15 एर लाव। एर ससरो मायर घरेम चोको पुर्रो। एर ससरो चोको पुर्रो। अन एर बापेर नजर पडी। जरा जरा निशा चढरी। हा, नशा नशा बाजे परतीच खपकावे। डोकरा रिसारी नी रे। हा। रिसाव जू डोकरा निशा निशा। एर बाप बाजे परतीच क। हा। केर याडी धणी बकरा चराय, केर याडी धणी चोको पुर्रो। केर याडी धणी बकरा चराय। ए बापू। अरे असे कळे कोई कोनी बलाव तमने। देवी मांडेन। कत, कत? देवी मांडेन। हम देवी मांडेन जार करत छे, तार घरे करता देख लीधे हम। बेन बकरा देवी मांड नाके। देवी मांड नाके। बकरा धडधडी लेल। बकरा धडधडी लेल दो, बकरा काट नाके। वो बकरा मुन्या घुबरन कही, ल। ल। याडी। ल। हा, अब काण? 11,000 लायचू। वो स्वतः याडी कळी नी। देवी कळच। केरो बकरा ना? अन तू याडी केरो। बकरा कटागे। बेन बकरा कटागे। लगावण सिजगो। लगावण सिजगो। तांडे माईर तीन पंगत उडगी। तांडे माईर तीन पंगत उडगी। तीन पंगत पामणेर उठी। तीन पंगत पामणेर उठी आता। 11 वाजता एक चोटी पंगत बेटी। हा? काई छ? 11 वाजता चोटी पंगत। अब 11 वाजता टाइम वेगो अब। आती पंगतेर नाम काई छ? चोटी पंगत। चोटी पंगत म्हणजे? आपणे समोर कोई रे नी। बरोबर छ। हा, काका ससरे जमाई, फुफा ससरे जमाई, मासा ससरे जमाई। चोटी पंगत केई नी ओन। कवटा पंगत कच। कळे नी बडा चोटी पंगत कीची तू। काका ससरेर जमाई, आकड फुफा ससरेर जमाई, मासा ससरेर जमाई, साडभाऊर जमाई। रेगी जो कोण आकड सासू वो पंक्तीर माई। बेस जाव। सेवेन बेस गे। पण एर सासू एक आकी ती भोकनी। 65 वर्षे डोकरी। हा। अब ऊ डोकरी जो कोण जमाई तम बेस जाव, म वाढण करू छु। ये नक। कवितार जमाई। हा। बेस, बेस। तार मामानो पिपिन बेसो, कला। बेसो, बेसो, बेसो। लो प्लेट। अरे आताच बेटो छूं बापू। तम बेस जाव कला म सेन लो प्लेट लो। अरे हा। पातर वाढ दिनी। दोना वाढ दिनी, गिलास वाढ दिनी, सेन चावळ वाढ दिनी, सेन बाटी देना की। बरोबर छ। लिंबू कांदा वाढ दिनी। लिंबू कांदा ही वाढ दिनी। हा? शेवटेर पंक्तीम लिंबू कांदा रच कोनी हो, खुडके ती आंगाडीच। लगावण ले सारू बकेट वटान भगोना कन निकळ। लगावण ले सारू बकेट वटान भगोला कन जाय तयारी किदी। भगोना कन जायरो। जागार चढवतार। हाव। भगोला कन जायरो। लाईन जायरो। वतराम लाईन जायरो। एकच वेगो। एकच, एकच। ठोकर लागी। ठोकर लागी। भगोनाम कनास कुकडी खाली। मासास कोण रे ऊ? भोकनी कोण रो? मासी सासुरू। याडी बाप जमरे कोनी रे। कर भजन विनोद करे सारू छे, कर हा, कधीतरी घटना घडरी छ। मन वाऱ्यावानी पळते। मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसेना। सारी दुनिया मा दिसते माझी माय दिसेना। दुनिया मला दिसते माझी आई। आई दिसेना। अजूनही जाईन तीच कानामधलं बोल। देवान नेल माय ममतेचा रोल। मन वाऱ्यावानी पळते। मन वाऱ्यावानी पळते, एका जागी बसेना। सारी दुनिया मला दिसते माझी माय दिसेना। दुनिया मा दिसते माझी माय दिसेना। चलगी याडी घरी माहिती पुन्हा दसायवाळ। हमारे चालू क्षेत्र आशाबाई भारत राठोड याडीर पोता बडी इंदुरी सामती 51 रुपया, कासाबाई चव्हाण याडीर छोरी इंदू सामती 21 रुपया, मेहताब गणपत पवार। हा, बोलिए, अच्छा। याडीरो समदी इंदुरी सामती 51 रुपया। हा, हा, ओडी दे दांगडी पचपिलाचा। करताणी, हा, ई भजन पूरो करलूच, ओडी चाय होता ना। उपकार किदी याडी जलमेन लान। उपकार किदी मैया दुनियावता। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये प्यारी लाल, याडी, तारे पगे माये प्यारी लाल। तारे बिना मारो कुण छ वाली। तूज किदी मारी रखवाली। मारे सारू इंडी कलो काली। मारे सारू बाटी गोक मेली। मारे सारू याडी मारी हुई परेशान। मारे सारू मैया मारी हुई परेशान। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माये। कासी। म तमार बेटा वोरो दोषी। बेटा बोडी रेन परदेसी। तोन जपे जावो श्वासो श्वासी। केरो रोहिदास करो सेवा सन्मान। केरो रोहिदास करो सेवा सन्मान। वा, वा। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माए चारी धाम, याडी रे, तारे पगे माए चारी धाम। उपकार किदी याडी जन्मेन लार। उपकार किदी मैया दुनिया वतार। तारे पगे, तारे पगे, तारे पगे माए चारी धाम, याडी रे, तारे पगे माए चारी धाम। माता पिता तीरथ काशी। म तवर बेटा, बेटा वोरो दोषी। बेटा बोडी रेन खारे परदेसी। तोन जपेच ओ श्वासो श्वासी। केरो रोहिदास करो सेवा सन्मान। केरो रोहिदास करो सेवा सन्मान। शाबास। तारे पगे, वा, वा, वा। तारे पगे माई चारी धाम। याडिये। तारे पगे माई चारी धाम। कारण याडी बापेर उपकार अनंत छ बेनोई। हा। तार मार सारू याडी। वा। हा, तावडेर माई तातो पाणी करन पीदी। पीदी रे। का? हा। तार मार सारू याडी। वा। राबडीनी बाटी चुरन पीदी छ। हा बरं। बरोबर छ? वा, वा, वा। हा। तार मार सारू याडी तावडेर माई काम किदी छ। किदी रे भिया। पण आजेर जमानेन कधी कधी याडी बापेरो। हा, अबे काटन जमरो कोनी। अबे ताणू सांभळे काई हम कुंवारो छोरा याडी बापेन नाळी नाळी खराय। खराय करन। कोनी खराय। हा, हा। बरोबर छ? वा। खरावच कना नाळी। वाया करन लाय। एक दन की ऊ याडी। हा। एकच दन की। जेदन तू वायान जारो तो। जेदन छोरा वाया करेन जारो तो। वदन गळो पकडी। वदन गळो पकडी। काई की? काई की? तोन नव मीना नव दन पेटेमा वगाई र बेटा ओ, भूल मत देस। नयना मिलिंद नाईक जामटी, ये याडीर पोती, दादी छ क नानी? हा, याडी नानी छ क दादी? हा, दादीर आत्मान सुख शांती मळ करताणी 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। आदी की ऊ याडी। तोन नानक्याती मोटो बणाई र कुंडो। वा, वा। सास मत लेस। एकदम रोई तार सारू। हा। सारी जगे माई तार सारू याडी फरी। फरी। अन वदन रोई र। रोई, रोई। माऊली सेवालाल भगवान की जय। जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। कोनी किदे विचार कनाई सोतारो। जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। हो। जगे प उपकार साधु संतेरो। कोनी किदे विचार कनाई सोतारो। जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। बरोबर छ? वा। तीन लोकूर उपकार छे देशे पर। हावा। बॉर्डरे लढेवाळ वीर जवानेरो। जवानेरो। पहिलो। वा। दुसरो कास्तकारेरो। हा। देशेन पोसरोच। तिसरो। तिसरो। संतेरो। साधु संत। वा। बरोबर छ? दुनियार माई कवडाई पाप रेद, कवडाई हाई रेद भेनोई। वा। ई पाप पुण्य झलेर शक्ती केर माई छ? केम? साधु संतेर माई। शाबास। क्रम भजन को। हा, जगे प उपकार साधु संतेरो। हा, जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। पाप वेगो आदी रे पार, धरती माता धूज थर थर। वा, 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 वा। पाप वेगो आदी रे पार, धरती कन। वा, वा, वा। वा, ढोल्या। अनपढेन शिकाये ज्ञान, मरगे कई बरका बरकान। वा, वा, वा। हा, लोभ लालचेन किदे धिकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। कोनी किदे विचार कनाई सोतारो। जगे प उपकार साधु संतेरो। जगे प उपकार साधु संतेरो। अनपढेन शिकाये ज्ञान, मरगे कई बरका बरकान। बरकान। लोभ लालचेन किदे धिकार साधु संतेरो। कोनी किदे विचार कनाई सोतारो। जगे प उपकार साधु संतेरो। बरोबर छ? वा। दुनियार माई उपकार साधु संतेर छ, अनपढेन ज्ञान शिकाये छ। हा। कई बरका बरकान मरगे छ। वा, वा, वा। केर सारू? ए समाजे सारू, सारू। ए देशे सारू, वा। ए भूमी सारू। हा, वा। कई संत जंगलेर माई त्याग लेलदे बेनोई। लेलदे, लेलदे। तमार हमार सारू दही जीदा ताणी चलगे। चलगे रे। हमार समाजे माईती रामराव बापू भूको रे ताणी चलेगो। चलगो। ए गोरमाटी समाजे सारू। भूको। बरोबर छ? हा। रामराव बापून विचारे। बापू। बापू, तू जेवण करेस नी, बाटी खाईस नी, काई वात छ क लागो। को रामराव बापू। बरोबर छ? हा। मार समाज कनाई न उपास पकडणो। हा। करताई तमारी ईश्वर म उपास पकडूच क लागो। वा, वा, वा। ई केर अनंत उपकार बेनोई? संतेर। साधु संतेर उपकार। वा। वन याडी बाप शुद्ध लागे। हावनी। शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। वा। मालम र एका एका योनी कोटी फेरा। क्वचित लागे वारा मानवाचा. मनक्यार जन्म एक वेळा मळोच। डबल मळेनी। डबल मळिया करतानी। गॅरंटी छेनी भिया। ये जीवनेम गॅरंटी छे करतानी साधु संत तमार हमार सारू त्याग लेतानी चलेगे। तमारी ये परिसरे में हमारे प्रदीप भाऊर चॅनल पर हम योगानंद बापून देखू कराचा। हा। असे संत ये भूमी पर छ करतानी ये भूमी पावन भूमी छ बेनोई। अच्छा, अच्छा, अच्छा। महाराष्ट्र भूमी सरीक पावन भूमी कती छे? छेनी। बरोबर छे ना? हा। हा। सेवा भायार जन्म हुये कत? गुत्ती बेलारी। कत छ? कर्नाटक। बरोबर छ? वा। पण सेवा भाया वत बेसो काई? हा। केवढी आहे? महाराष्ट्र। महाराष्ट्र माई। शेवटेर भूमी महाराष्ट्र माई लिधो। वा, वा, वा। बरोबर छ? हा। हमार माहूरगडे माईती हमार साहेबन वो दर्शनेन आवच। हा। 500-500 वर्षेर मंत वेताणी चलगे हमार माहूरगडेर वा, वा, वा। भूमी पर। हावनी। ई उपकार केर छ? साधु संतेरो। साधु संतेर। हमार 12 कोसेर फेरो छ। हा। 12 कोसेर फेरे माईती, 12 कोसे माई साहेब आबे तो हमें डंको लागो कोनी। हा, हा। वो कुणसो तरी ऋषी र कच, मन काई ध्यान छे। हमार मार दादा केव करतो तो। ऋषीर आसन र कत? हा। कैलास टेकडी पर। वा, वा। वो ऋषीर आसने रेतू पसरी कच, हा। 12 कोसे ताणी। वा। तो ऋषी एक दन आशीर्वाद देन गो तो की 12 कोसे ताणू क लागो केनी डंको लागे वाळो छेनी। छेनी। वा। ई संतेर उपकार छ करन भजन को, जगे प उपकार साधु संतेरो। कोनी किदे विचार कनाई सोतारो। सोतारो। वा। पण ये जगे सारू, देशे सारू लढताणी बॉर्डरे पर जवान सुद्धा मरगे। शहीद वेगे। वा, वा। ये टांडेर हमारो नितीन भाऊ राठोड। नितीन भाऊ हा। राठोड। वा, वा। जगे सारू, देशे सारू बलिदान देगो। बलिदान देताणी वा, चलेगे। वा, वा। हा। मरताणी शिल्लक नाम जगेर माई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जेर पुतळा छ कच, आज परभाती म जायवाळो छु। हा। दर्शनेन। स्मारक मंदिर। बरोबर छ? हा। हा, पुतळा बंधावच। वा। नाईक साहेब चलेगो, चौके चौकेर माई पुतळा छ। पुतळा छ। वा। रामराव बापू चलेगो, टांडो टांड, पुतळा छ। टांडो टांड मंदिरे माई मूर्ती छ। मूर्ती छ। माई मूर्ती। हा। आंग झेंडा। अन उच कळस। कळस। कीर्तीर कमाव रे धन, फेर मळेवाळो छे आसो जीवन। जीवन। वा। पिसा टका सोबत आयेवाळ वस्तू छेनी भिया। मळेनी, मळेनी भिया, आसो जलम मळेनी तुमार। सोनेती मळेनी, मळेनी काका, आसो। मळेनी भिया। वा, वा। ई जलमा मळेनी दुमान। सोनेती पीळो छ। ई हिरा सरीको छ। उसने आणली पाचाची। फटकन फुटेल काचाची। फटकन फुटेल भरणी। काचाची। काचाची। वा। काचे सरीक जीवडा छ। हावरा, हावरा। जसो फुट जाय नी, दानो दान वे जाय, काच विणा वाचे। लोखंड, पितळ, सोनो, चांदी जुड जाय। हा। वर वेल्डिंग वे जाय। वे जाय। येर वेल्डिंग वच भेनोई। हा बनी। पण येर वेल्डिंग वच काई? वेनी, वेनी। वावडी माईर मोटार जर बळगी। हा, वन डबल भरच। वन भरेवाळो प्रदीप भाऊ। येर मोटार भरेन डबल। ये मोटरेन भरेवाळो। छेनी साम्या। मळेनी। तू। मळच काई? ई मोटर मळेनी डबल। मळेनी रे। ई गाडी मळेनी डबल। हा, ई गाडी मळे वा। हा, डबल महाराजी मळेनी आप तमेन। डबल काई चान्स वाटरी कोनी बापूराव। म्हणजे म काई सिकरेप जारो छु? हा, नटकरन आवगो तमार गामे। बाबा, सिकरेप जारो छु काई म? कोनी, नटकरन आवगो मको। हा। भागेती पग पडगो तमार गामे। केरो? बापूरो। गुरुजी बापूरो। तारो। काई बोलीची बडा। म काई बापू छु काई? हा, पग पडगो मको। हा। काई शामराव? वरी पडगो। आतो मन क्या? बापू, बापू। देव गायक। हा, भागेती आवगो तमार गामे। हा, जे टांडे माई बबलू महाराज जावच। वो तांडेर तो उदार वे जावच। जे टांडे बबलू महाराज जावच। वो तांडेर उदार वे जावच। जे घरे बबलू महाराज बेसच। हा। वो घर आपका पत्रेर वे तो आंगेर साल स्लापेर वे जावच। जे याडी आटेर बबलू महाराज बाटी खावच। वो याडी तो अन्नपूर्णा वे जावच, दी मनक्यार स्वयंपाक करच अन 10 मनक्यान खरावच। 2 एकर जमीन माई जना बबलू महाराज जावच। वो माटी वेचन भूमीन रे जावच। आजी काई चावच। फोर व्हीलर गाडी में फरो कन आई। मारी गामे ना आयो तो महाराज। जे टांडे बबलू महाराज जावच। एक तांड वे तो दी तांड वे जावच। आचो पायरोच। बरोबर छ। मारी गामे ना आयो तो। अन गो तो काकरी टांडे। हा, मार काकार वावडी खोदाणो चालू। खोदाणो चालू। वावडीन पाणी लागेरो। वावडीन पाणी लागेरो। महाराजे ना आयरो। मन वत जायरो। एकच वेगो। एकच, एकच। ई आते बरोबर। आते बरोबर। वावडीर पाणी गायब। कोळी पंगत जागे बरे की। हाव। काय खाणार? कोळी पंगत जागे बरे की, भोगना गाडी बळद होटल लेगे। चटकोच काई, काई कच माई। करन भजन को। आंगेरो जलम रे। भिया मरिया बळदेरो। काम करतानी रे। खारो कडबा कटारेरो। भरगाडी मालेती ढोस पुराणी रखारोच। जंगलेरे माई रे। वा, वा। वाघ सिंह हाती छ। बोल, बोल। लकडान फोड हाती। हरी, हरी। मार खावच गजेती। जय बोल। बरोबर छ। हा। मनक्यार जलम मळो छ। हावनी। अंगेर जलमेम बळदेम नाक देतो। काई किया? काई करीस? वा। बळदेर जर येऊन आव जाय भेनोई। सुको कडबा खाईस। काई खायवाळ छ? खुटान बदोरीस। अंगेरो जलम भिया मळिये बळदेरो। हा। काम करतानी खाणो कडबा कटारेरो। कटारेरो। बरगाडी मालेती डोस पुराणी रे खाणो छ। मळेनी, मळेनी काका। सोनेती पिळो ई हीरा सरीको छ। बळदेर येवनी माई नाक दे, बळदेन सार दन काम करेन लगाडिये। दनभर काम करायन सानपडी सुको कडबा खराय। हमारे चालू विषय पर सुरेश सकाराम चव्हाण, याडीरो नवदेर छोरा, ए बिहारी सामती 51 रुपया, गोदाबाई श्रीराम चव्हाण, मांगदरी, याडीर बोडी, एंदु सामती 51 रुपया, तुषार वसंता राठोड, याडीरो पोतो, एंदुरी सामती 51 रुपया, विशाल मधुकर राठोड, याडीर पोतो, एंदु सामती 51 रुपया, संदीप रावजी राठोड, याडीर पोतो, एंदु सामती 51 रुपया, संतराम रावजी राठोड, याडीर पोतो, एंदु सामती 51 रुपया, रामधन रावजी राठोड, याडीर पोतो, एंदु सामती 51 रुपया। ओवडी चलगे भेनोई आप। ओवडी चलगे। काय करे, वात थंडी सुटगी ना, चाले बिचारे। आतेर चलगे, पण ये माशी नो बेटी री। लाडकी भेन रे की चाप। एवढी देख फुटेलार। थंडीम धुस धुस सामारीच रे। हा, पण म्हणून मालम छ महाराज आव ना आव। हा, डबल काही चान्स छेनी याडी, अब आईनी। कोण आईनी? काही वाटरो कोनी बापूर मना। बलाव न केरो छु म। हा, काही केतो आईनी, भरोसो छेनी आय करन। केरो? साम्या केरो तो मन। कशेन? गडा खोदो चालूच करन। कशे सर? समाधीर छ कच। ए। छे रे। कशेर छ रे? संडास बाथरूम बनावं चालू। समाधी। वो तो काही कच, वन काही, वो तो मार बाप तेम काही क्यों करतो ना? मन कोलारेर हप्ता मु। काही? हम हॉटेलेम बेटे जना। काही को? कांताबाई याडी समजा। करताबाई गबर चव्हाण याडी समदण इंदुरी सामती 51 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोई मन। काही? लारेर हप्ताम। हा। आपण 8 दन घर रे गेते तार घऊ पेरेर, ज्यार पेरेर करन। बरोबर छ। पण ई नाळीच को मन। काही? आपण कला लारेर हप्ताम 8 दन घर रे गे कला। हा। जना महाराजन महाराजनी दोई जणा वात कर रे कला। हा, पाणी माणी देवण लागच करतानी। महाराजनी केरी कला महाराजेन। हा। नी, हा। 8 दन वेगे घरच छी। हा। आप मनक्या मर रे कोनी काय? को कोनी तू? मानू कना को तो? लबाड मत बोल। मार सब देख तो। खरंच को, रोशनेन विचार। हा, को। तू इज उंद साबुची काय रे? आजी दुसर वात को। दुसर वात को मको आजी एक। काही को? महाराज तो कला मंगळवारी उदबत्तीर पुढा दिल आयच कला घाट। लागच नी प्रदीप भाऊ, कुळदेवेन बाळेन लागच, सेवा भाया याडी मर्या मार मंदिर बाळेन लागच। हानु कोनी को? काही? कसे सारू लायच कला गो? कसे सारू लायच? एक पुडा मार कला मार घरेम देवे कन बाळच कला गो। हा, बाळो लागच नी। एक पुडा मार कला गो बारे वरांडा मनक्या मरी चा करन बाळच कला। तू काय रे? तू रे देस नी काय म्हणले? तो नायर छे सवारती। म लबाड कोनी केरो मको। अन वो लबाडी बोल, मन गॅरंटी छ, अशी हा। लबाडी बोले नी। म जर लबाड केरो मी। बरोबर छ। आजी तेजप मर जाय। बरोबर छ। हा द्या। जो, के दिनो, जो, काय करो, करो, जा। आयदो जा, मत आयदो। घणा अवघड मनक्या छ। काही छे, आप 100 रुपया हाजरी पुंगी वाजरी। करतानी, हा। हमार समाजेमाती वीर बलवान वेतानी चलगे भेनोई। चलगे। कुणस कुणस लोक चलगे। हो रे। साधू संत वेतानी चलगे। हा वा। पण ये समाजेन बचाय सारू कोईतरी लडगे छ। वा वा। वीर चलगे रे बडे बडे, समाजे सारू भारी लढे वीर चलगे। वीर चलगे रे बडे बडे, समाजे सारू भारी लढे वीर। वीर चलगे रे बडे बडे। समाजे सारू भारी लढे वीर चलगे। शाबास। वीर चलगे बडे बडे। समाजे सारू भारी लढे। पच कुणस लोक वेताणी चलगे समाजे सारू लढताणी, समाजे सारू लोई रेडताणी कुणस लोक चलगे? कुण चलगे रे? हा। मिठू भुकिया रे समाजेन बचायो। आहा। कैकेर मुंडी पोळो भम्यार काटो काढो। भाई वा, भाई वा। अंग्रेजेर विरोधेमा खडो, समाजे सारू भारी लढे। मिठू भुकिया समाजेन बचायो। कैकेर काटो काढो भम्यार मुंडी पोळो। अंग्रेजेर विरोधेमा खडो, समाजे सारू भारी। मिठू भुकिया रे समाजेन बचायो। वा, वा। कैकेर काटो काढो भम्यार मुंडी तोडो। अंग्रेजेर विरोधेमा खडे। समाजे सारू भारी लढे वीर चलगे। वा, वा, वा। वीर चलगे रे बडे बडे। मिठू भुकिया कोण रे? कोण? तमार वेतो। वा। हमार राठोडेरो। तर तोन मालम छ की बस तो? साम्या बोले नी, म काई बोलू एकलो? हमार बी इतिहासेम नाम छ। हा। तमारो? तमार छ काई रे? तमार इतिहासेम नाम छ, मार इतिहासेम नाम छ। एंदूर कमीत कमी। भोगलान तो ये हमार। खीर भाई। भूगोल छी रे ऊ। भूगोल। भूगोल, भूगोल। शाळा शिकवा भूगोलाची। काय या काच। भूगोल आहे क्वेश्चन, भूगोल। तमार भूगोल, हा, भूगोल कडचिम सळोई चोरे। ये कारभारीच साहेब बात हार दाव की मन। येन सळोई चोरे राहत नाही करून भूगोल हार दाव चटड को। भूगोल कोनी यार, भूगोल आव। कोनी भूगोल माहिती सळोई चोर तर जातच गेरे तर। मिठू भुकिया रे समाजेन बचायो। युट्यूब चालू म्हणजे कारभारी तार घरे शेजारी। धोय तो पर हात। खरंच बोलो। हा, री। काट नाकच प्रदीप भाऊ। मिठू भुकिया रे समाजेन बचायो। वा। हा? कैकेर मुंडी फोडो भमियार काटो काढो। काढो। अंग्रेजेर विरोधेम खडे। समाजे सारू भारी लढे। समाजे सारू भारी लढे। भारी लढे। वा। पण समाजे सारू लढताणी कुणस लोक चलगे रे? हा? हा। हे समाजेन बचाये सारू काहीतरी लोक हा। बलिदान देताणी चले गे। चले गे। चले गे नी भिया? वा, वा। वीर चले गे रे बडे बडे। समाजे सारू भारी लढे, वीर चले गे। वीर चले गे बडे बडे। समाजे सारू भारी लढे। हसा कबावजी जग भरू। भाई वा, भाई वा। गोरा बादल वजी देमा गुरु। सोमा केसावजी कूद पडे। समाजे हसा कबावर जग भरू। गोरा बादल वजी देमा गुरु। सेमा केसाजी कूद पडे समाजे। हसा कबावजी रंजा गबरू। वा, वा। केवू नाम? हमारे मिलिंद भाऊ भरत नाईक जामटी याडीर पोतो जमाई। इंदुरी सामती 51 रुपया, विशाल भाऊ पवार गाळण याडीरो पोतो, पोतो जमाई, इंदूर सामती 51 रुपया, प्रमीलाबाई शेषराव राठोड याडीर बोडी, इंदूर सामती 51 रुपया, सरुबाई रावजी राठोड याडीर बोडी, इंदूर सामती 51 रुपया, यमुनाबाई उत्तम राठोड याडीर बोडी, इंदूर सामती 51 रुपया, बेबीबाई भीमराव राठोड याडीर बोडी, इंदूर सामती 51 रुपया, झिमाबाई थावजी राठोड याडीर बोडी, इंदूर सामती 51 रुपया। हसा खबा वजी रंजा गबरू। गबरू। गोरा बादल वजी लडे डेमा गुरु। गुरु। सोमा केसा वजी कूद पडे। समाजे सारू भारी लडे वीरा चलगे। वीर चलगे रा बडे बडे। समाजे सारू भारी लडे। 17वे शतके मा आयो सेवादास। अरे ढोल्या। पुरा अत्याचारी रे करना कोण नास। एकमेकेना कन जोडे समाजे सारू। 17वे शतके मा आयो सेवादास। पुरा अत्याचारी रे करना कोण नास। एकमेकेना कन जोडे समाज। 17वे शतके मा आयो सेवादास। वा भाई। पुरा अत्याचारी रे करना कोण नास। नास। एकमेकेना कन जोडे। समाजे सारू भारी लडे वीरा चलगे। वा, वा, वा। वीर चलगे रे बडे बडे। शाबास। समाजे सारू। 17वे शतके my, 17वे शतके माय सेवादास। दास। कोरा अत्याचारी रो करना कोण नास। करना कोण नास। वा। एकेमेकेन से कन जोडे। समाजे सारू भारी लडे। समाजे सारू। भारी लडे। शेवटेर योद्धा आयो रे नायक नेता। तेने ती लढाई रे मा चला गोर सता। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। दास केरो गोरू सारू लढे, समाजे सारू भारी लढे। शेवटेर योद्धा आयो रे नायक नेता। तेने ती लढाई रे मा चला गोर सता। दास केरो छेती कन जोडे। शेवटेर योद्धा आयो नायक नेता। नेता। पेनेती लढाई रे मो। हा। चला गो ऊ सता। सता। दास केरो एकेमेकेन कन जोडे समाजे सारू भारी लढे। समाजे सारू भारी लढे। भारी लढे। वा। भगत सिंग फांसी पर चढो। राजगुरु सुखदेव। बरोबर छ? वा। वंदुर सारू वंदुर याडी रोई। रोई। फांसी पर चढेर वंदाड याडी मार सारू रो मत कलागो। हा। एकच भगत सिंग कोनी। असे हजार जर भगत सिंग वे जाय। असे हजार भगत सिंग ये भूमी पर जन्मेन आये वाच कलागो। देशे सारू बलिदान दिये। देशे सारू बलिदान दिये कलागो। वा, वा, वा। हा, वो युवदार, वो नेता, वो उंदू जको नाम छ जगेर माई। छ, छ, छ। बरोबर छ? हा। ये समाजेन कधीतरी बचाताणी चलगे छ। चलगे, चलगे। ये समाजेन हा। कधीतरी भेनोई अंग्रेजेर माईती, अंग्रेजेर विरोधे माईती खडे वेताणी चलगे रे। समाजेन पेलो गोरमाटी व्यापार करतो तो समाजेर माई। वा, वा, वा। ये देशे पर हा। व्यापार करेवाळो पेलो गोरमाटी समाज। गोरमाटी समाज हमारो व्यापार करतो तो। हा बरं। अंग्रेज समाज एमा आय की भा, गोरमाटी समाजेर व्यापार बंद कसो करेरो भा? हा। हमार कई वीर जवानेन मार नाके वो काळेर माई। पण एकलो मिठू भुक्यार राठोडेरो। वाह। वो समाजेन माई, समाजेन बचायो। वाह। बचाताणी शाबास। समाजेन जो कोण अंग्रेजेर विरोधे माई खडो रिदो। वाह, वाह, वाह। आणि समाजेन बचायो बेन। हावरे, हावरे। 3.5 वर्ष सरपंच वेतो म बी टांडेरो। पण लोकून आचो कोनी दिसाय भ्याव। काळना के लोक। के ना? तो ना। नाम केरो, नाम रेकॉर्ड जावा। नाम कोनी। 3.5 वर्ष सरपंच वेतो, काय भ्या रे? काळना के लोक। कसे ना? 70 पोता सिमेंट स्वतःर घरे पर स्लॅब नाक लिदो नी। मार हानूच पड जावे ताणू। चखागो 60 पोता। बेन तार काई वे? और घर कुठला आहे जो तार फुफी सासून दिनो, पण वोन कोनी दिनो नी। हा, अरे। एवढी देख तुम्हाला समज। तम काई सदेर मरेवाळा छो काई? कोण सदेर मरेवाळा छो काई? अरे खायेवाळ। हा, खायेवाळ। हा, हानू का बा? पण मन 3.5 वर्ष सरपंच वेतो, पण स्वतः राजीनामा दिनो तो भजनेर तारीख दिनो कोनी भ्याव। जगेम नाम वेरो, तांडे पुरता नाम काई कमायरो प्रदीप भाऊ। अविश्वासेर ठराव नाकन काढेस तोन। के ना? तो ना। अरे नोरा करे जा हुबर करतानी मन महाराजांनी हुबर काढ केरेच। सलापे हुबर केरे येतो। दिवस काई छे। कारण सत्ता के जातानी चले गे। हाव। आणि वो लोक जगेर माई नाम लार छोड गे। वाह, वाह, वाह। वो लोक जगेर माई नाम मेल गे रे। नाम मेलतानी चले गे। पण मरेर छ केर सारू? हा। देशे सारू। जरूर। केर सारू मरण जायेर छ? देशे सारू मरण। समाजे सारू मरण जायेर छ। हावा, हावा। नाईक साहेब ए समाजेर माई जन्मेन आये। वाह। जन्मेन आयेर बादे माई केनी कोर कोनी जाणो, केनी गोर कोनी जाणो। जाणो कोनी। स्वतः सत्ता गजातानी चले गो। वाह, वाह, वाह। अन सेन समान जानतानी चले गो। चल गो रे बा। सेन समान जानतानी चल गो। चले गो। ओन आशीर्वाद केर रे। हा। जेता भाया। सामकी याडी। सामकी याडी। वाह। गड उमरीर वाडी किदे। किदे, किदे। फुलसिंग नायक। हा। आणि, हा, हुनकी याडी। शाबास। जेर अनमोल रत्न जन्मेन आये। आय, आय। जेर नाम हा। नाईक साहेब। अच्छा, अच्छा। जगेर माई प्रकाश पाडतानी चले गो। चले गो, चले गो। पेले नंबरेर साहेब जर विये गोरमाटीर माई तो ओनली वन नाईक साहेब छ रे। नाईक साहेब छ। वाह, वाह। हमार झिलकरी सुंदर भजन बोलच। आते ते अंग एक दी भजन वी बी बोलिये। तम जत्ता बेसे वत्ता हमेन तो बोलणो छ। करतानी रोजेरच कार्यक्रम छ नी हमेन बी। करतानी हमारो आशिष महाराज काकरी सुंदर असो कार्यक्रम करच। भाई बहिणीर भजन तो घणो आचो बोलच। मा प्रदीप भाऊ बी बोलच। तू वर झील करल, उतार करलच। बरोबर छ? नाराज का वेरो तो दी कोनी चार बोलनी बा, तू नाराज का वेरो छी? करतानी कार्यक्रमेन आता विराम लेवाळो छु। आणू लागच भाया भजनेर आजोर। यारदी हमारी मर्जी तारी। आता बेटे रे हरा दे। हरा सुते रे। सारी रात जो दादा। आओ, जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय रामराव बापू, जय सेवालाल, जय काशीनाथ नाईक, जय सेवालाल। इंदुबाई बैराम चव्हाण।